नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तनी नेट के दिक्कत बा भैया, नेट नहीं चलत तो से वीडियो वाला के टाइम नहीं पहुँच पावत, एक खतरा क्षमा चाहतानी। आज बहुत बढ़िया मैटर लेके उपस्थित बानी रउआ सबके बीच में। छठ पूजा स्पेशल गीत बाटे, अर्घा गीत आ एकदम नया मीटर बा, बस नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी गीत लिखवावे के चाहत होगा भैया, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गीत व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गाना लिखेनी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, भक्ति भजन, कोनो भी प्रकार के मैटर हुआ लिखवावे होके बेहिचक फ़ोन चाहे व्हाट्सएप कर सकीले बड़े भैया। डिस्क्रिप्शन में हम नंबर दे दिले बानी और लास्ट में भी आपको नंबर बता दे। तो कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे गाओगे बटे। अरे भोर ही से पानी बीच खाड़ बाती वहिया, आ सुनी हे आदित्य मल होखी न सहैया। कहाँ देर कैले बंजी। भोर ही से पानी बीच खाड़ बाती वहिया, आ सुनी हे आदित्य मल होखी न सहैया। कहाँ लोगोवले बानी देर जी, अरे उगी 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 हे सूरज देव, भइल रघिया के बेर जी। ए जी उगी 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 हे सूरज देव, भइल रघिया के बेर जी। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ व्हाट्सअप कर सकीले या फ़ोन कर सकीले हमारे कॉन्टैक्ट नंबर पर। कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128। कौन भी प्रकार के मैटर लिखवा होके चाहे नया म्यूजिक बनवावे होके बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए तो भैया रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करके जाए। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।